सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो। जी हाँ संगवारी हो, हमर नवा चैनल रंगमंच ला सब्सक्राइब करो। संगवारी हो, जे तरह से हमर रंग हो 36 रंग चैनल है, उसने आप सबो बर एक मनोरंजन के चैनल जेकर नाम है रंगमंच। जी हाँ संगवारी हो, वो रंगमंच जहाँ मानस मंच के, लोक मंच के, हमर छत्तीसगढ़ी नाचा के वीडियो आप ला देखे सुने बर जरूर मिली, काबर कि आप मन बर हमर रंग हो 36 रंग चैनल में इसने मनोरंजन भरे वीडियो लात रहेन। और संगे संग अब आप मन बर एक और चैनल बना देहन जेकर नाम है रंगमंच। तो संगवारी हो, आप मन ला यही निवेदन करहूं कि अभी तक से हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो तुरते जा नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में हमर रंगमंच चैनल के लिंक ला दे दे हूं, वहां जाके तुरंत हमर रंगमंच चैनल ला सब्सक्राइब करो। और हाँ संगवारी हो, अपन संगवारी मन में घलो शेयर करे बर झन भुलाओ। तो मोला दो विदा, जय जोहार। तेरी कृपा के सहारे मैं पले जा रहा हूँ। थोड़ा साउंड दे बेटा, हल्का से, हल्का से। तेरी कृपा के सहारे मैं पले जा रहा हूँ, फूल बन के कांटों में खिले जा रहा हूँ। पाँव तुमने दिए ये जिंदगी भी तेरी है। पाँव तुमने दिए ये जिंदगी भी तेरी है। तू चलाए जा रहा है, मैं चले जा रहा हूँ। तू चलाए जा रहा है, मैं चले जा रहा हूँ। चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे फूल ह चुमे कदम, चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे फूल ह चुमे कदम। के भंवरा बसंती, चाहे मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे फूल ह चुमे कदम, चाहे कांटा बिछे रस्ता मा, चाहे फूल ह चुमे कदम। दुख के भंवरा बसंती, चाहे मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल। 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 चल, चल। का? जामवंत कहाथे हनुमान जी ला। हनुमान जी कोन हे? बैरागी हे। अब बात ला सुनिस हनुमान जी महाराज के, जनाब, चाहे कुछ भी हो जाए, बैरागी चल। कहाँ? माता के पता लगाना हे, चल। अउ यहू बैरागी हे जात के, अउ ये बैरागी ला दुनिया वाले कहिथे। कुछ भी बोलथे, का करबे, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना। तो कहिथे का, कुछ सही तो कुछ खराब कहते हैं। अभी थोकन ठीक दिखत हूँ, वो पहिली रहिस ना अतक लंबा लंबा, तो आदमी डाउट होवय, समझ गए? हाँ, कुछ सही तो कुछ खराब कहते हैं। ये दुनिया हमें बिगड़ा हुआ नवाब कहते हैं। कुछ सही तो कुछ खराब कहते हैं, ये दुनिया हमें बिगड़ा हुआ नवाब कहते हैं। कुछ इस कदर बदनाम हुए हैं हम पूरे छत्तीसगढ़ में, क्या अब तो डिस्पोजल में पानी भी पीते हैं तो लोग शराब कहते हैं। चल, चल, चल। हो सकत हे आप मन ला मोर ऊपर डाउट होही, लेकिन मोला भी डाउट हे। डाउट हे का? मोला पता हे। मैं कोई ताली बजाय बर बोले हों? बोले हों? नहीं बोले हों। शुरू से अभी तक के नहीं बोले हों, फिर भी आप ताली बजात हो। एकर मतलब ये हे कि मैं भर नहीं, तुहू मन पियत हव। अउ जेन कार्यकर्ता हे, तेन मन तो जेन दिन के पाम्पलेट छपे हे, वही दिन ला ओमन ला हल्का हल्का चढ़ गे हे। अब बेटा का चढ़े हे, का के चढ़े हे? रम के नहीं, राम के चढ़े हे। यही मन ताय जामवंत, यही मन हनुमान हे, जेन आयोजन ल करे हे, चढ़े हे। तुंहर आँखी म बइहा भूतहा कस दिखत होहूँ, दिखत हो ना? हाँ, त मोरो आँखी म तुमन सोझ बाय नजर नहीं आत हो। मीराबाई जानथो? मीराबाई जानथो? कोन हे? बूढ़ी दाई कि मितानिन? नहीं, नहीं, मीराबाई बूढ़ी दाई नो हे, मीराबाई कोई मौसी नो हे, मीराबाई कोई मितानिन नो हे, मीराबाई कोई सामान्य नारी नो हे। त मीराबाई हो आय कोन? मीराबाई कृष्ण भक्त हे, छत्तीसगढ़ के नो हे, राजस्थान के। का कोन हे? राजा के बेटी हे, राजा के बहू हे, तेन मीराबाई। एक ठन साड़ी पहिने, एक हाथ म तमूरा धरे, एक हाथ म करताल धरे, जेने मेर पाय तेने मेरन चालू। जइसे आप मन बिना कहे ताली बजात हव, वइसने वहू हा, जेने मेर पाय तेने मेरन भगवान कन्हैया के नाव लाय अउ देखइया का कहय, ये दीवानी जात हे, ये पगली जात हे, ये जोगन जात हे, लेकिन मीराबाई ल कोई फरक नहीं पड़त रहिसे। काबर? के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, और हम नाचे बिन घुंघरू के, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी, और हम नाचे बिन घुंघरू के, के पग, के पग, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी। चल, अही ताय पागलपन। ईमानदारी से ये पागलपन हे। मानस के आयोजन होना भी पागलपन के निशानी हे, मानस के कथा ला सुनना भी पागलपन के निशानी हे, अउ कथा के बीच में ताली बजा के झूमना भी पागलपन के निशानी हे। अब आप ताली भी बजात हव, झूमत हव, आप ला अगल वाले के परवाह नहीं हे, बगल वाले के परवाह नहीं हे, पीछे वाले के परवाह नहीं हे, आगे वाले के परवाह नहीं हे। ये पूरा पूरा लक्षण हे काखर? पागलपन के। हाँ, तेखर सेती मोर आँखी म तोहू मन नजर आत हव। का? हम भी पागल, तुम भी पागल, हम भी पागल, तुम भी पागल, हम भी पागल, तुम भी पागल, हम भी पागल, तुम भी पागल। चल, मुख मा मुस्की आँख में या बांट ले तैं हा खजाना। दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। मुख मा मुस्की आँख में मया बांट ले तैं हा खजाना। हे, हे, हे। दुनिया चाहे पागल कहे या फिर कहे दीवाना। झूमत रह मस्ती मा तैं हा छोड़ के सबो शरम। झूमत रह मस्ती मा तैं हा छोड़ के सबो शरम। तुके भमरा म तंती पीछे मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल। चल, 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 बैरागी चल। चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। चल, ये दुनिया में आए हस, खाए के, पिए के, जिए के, मरे के, ओढ़े के, बिछाए के, रहे के, बसे के टेंशन नहीं लेने का। वो जनम ल दे हे, खाए ल देही, दे ल परही, दे ल परही। छोटे से उदाहरण बतात हंव मैं, अपन गांव के कुकुर ल देखे, कुकुर ल, पालतू नहीं, लवारिस कुत्ता ल देखना। वो लवारिस कुत्ता 3 दिन के भूखे हे। अभी ये मेर आही, कोई कार्यकर्ता भाई डंडा धर के ओला कुदाही, वो 3 दिन के भूखे कुकुर अतका जोर से भगही कि वो तगड़ा जवान ओला नहीं पाए। मैं बात ला जहां ले जाना चाहत हूं, वहां तक के ले जाहूं। जवान आदमी 3 दिन के भूखे कुकुर ला मारे बर दौड़ही, तो वो 3 दिन के भूखे कुकुर अतका जोर से भगही कि तगड़ा जवान ओला नहीं पाए। अउ एक तगड़ा जवान आदमी ला डंडा धर के मारे बर दौड़ही कोई, अउ वो डर के मारे भगही, त 100 मीटर दूर तक के नहीं दौड़ सके। 3 दिन के भूखे जवान फड़फड़ा के गिर जाही। काबर? आदमी काबर गिर जाही? कुकुर काबर नहीं गिरे? कुकुर एकर सेती नहीं गिरे कि वो कुकुर ला ओखर ऊपर भरोसा हे। वो कहिथे भगवान ले, "ए, ओए, मोला कुकुर बनाए हस तैं। भैया, मैं तोला नहीं कहे मोला कुकुर बना कहिके, तैं मोला कुकुर बनाए हस।" कुकुर का खाथे, कुकुर कहाँ रहिथे, कुकुर का पीथे, कुकुर कइसे जीथे, कुकुर कइसे रहिथे, सबके गारंटी तैं ले हस। तोला टेंशन हे, मोला टेंशन नहीं हे। मोला राम के ऊपर भरोसा हे। कोन ला? वो कुकुर ला। तेखर सेती 3 दिन के भूखे कुकुर भी 70 के रफ्तार में दौड़ सकत हे। अउ आदमी, आदमी होते हुए भी वो परमात्मा के ऊपर भरोसा नहीं हे। पानी गिरथे तभो रोथे, पानी नहीं गिरे तभो रोथे। हाँ, मोर देश के संत कहे हे, टेंशन नहीं लेने का। अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम। दास मलूका कह गए, सबके दाता राम, सबके दाता राम, सबके दाता राम, सबके दाता राम। राम भरोसा, दीन परोसा, का थारी का लोटा, सबके दाता राम रमैया नहीं लेवय कोनो बांटा। राम भरोसा, दीन परोसा, का थारी का लोटा, सबके दाता राम रमैया नहीं लेवय कोनो बांटा। आत्म सबला छोड़ दे, ओखर कर ले तैं हा करम। आत्म सबला छोड़ दे, ओखर कर ले तैं हा करम। तुके भंवरा म तंती पीछे मया बरसे छम छम। बैरागी चल, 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 बैरागी चल। चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 बैरागी चल। बैरागी चल, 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 चल। हे, हे, हे। बोल सियावर रामचंद्र की जय।